गायकी में पावर स्टार पवन सिंह तो एक्टिंग में खेसारी लाल यादव भाई साहब गर्दा गर्दा उड़ाने के लिए फिर से डांस मूवी ला रहे हैं। पोस्टर तो भाई इस तरीके से बनाया गया है ना, गर्दा गर्दा हो गया है। फिलहाल ये वीडियो में बना रहिए लोग। नमस्ते प्रणाम, हम गोलू बाबू फायर स्टार चैनल पे आपके स्वागत बा। हमारा चैनल पर नया बड़ा लोग तो सब्सक्राइब कर लिया, लेकिन लाइक कर दो लोग, दबा के शेयर करो लोग। डांस मूवी के पोस्टर आ चुकल बा तहरा लोग के बीच में। अब भाई साहब ये मूवी नहीं खे तबाही बा, बारूद बा बारूद। हाँ, डांस मूवी के पोस्टर हम देखनी हाँ तो पहली बार हमारा लगल है क्या, अरे कहीं साउथ के तो मूवी नहीं आ गए, खेसारी लाल साउथ में तो नहीं चल गई क्या पोस्टर हो तरीके के बनावल बा भाई। जब देखबा लोग तो तारा लोग के ओह तरीके के फीलिंग आई कि कहीं साउथ के मूवी के तो हम नहीं देखत, साउथ के मूवी के पोस्टर तो नहीं देख रहा बानी। लेकिन ना, ये तो भोजपुरी मूवी है और डांस मूवी के नाम बा। और खेसारी लाल जिस तरीका से बीड़ी जरा रहा बड़न है एकदम जिया बॉस गर्दा उड़ा दी वो, ठीक बा। और बता दी कि डांस मूवी के टीजर भी लॉन्च कर देवल बा ग्लोबल म्यूजिक पर। और कहीं ना कहीं अब ग्लोबल म्यूजिक एक्टिव हो चुकल बा, एक्टिव रखा था खेसारी लाल यादव के कि अब अपन सब कुछ लुटावे खातिर खेसारी लाल पर तैयार हो गई बा। बतावल जा रहा बा कि उच्च लेवल के और उच्च बजट वाला मूवी बाटे डांस मूवी, जो कि साउथ के पोस्टर जैसन लाग रहा बा। और पहली बार हम देखनी है कि भाई साहब इस तरीका के भी पोस्टर होखला, का लुक लाग रहा बा, का पोस्टर के डिजाइन कइल गइल बा। माने के पड़ी कि एगो साउथ से पटिशन कर सकता रहन खेसारी लाल यादव। और एक्टिंग तो जानबे करल कि किस तरीका के एक्टिंग खेसारी लाल करल। बता दी कि मूवी में का फाइट सीन दर्शावल गइल बा, एकदम दबा के एक्शन मूवी होखे वाला बा। और एमे रोमांस भी वही तरीका के होखे वाला बा, लव स्टोरी, उच्च लेवल का लव स्टोरी होने वाला है। हाँ बॉस, जान लीजिए कि किस तरीके का खेसारी लाल मूवी लाने वाले हैं ये। तो बता देते हैं कि मान के चलिए कि वो मूवी था इनका राजा रामू, तो पिट गया बॉलीवुड की मूवी की वजह से। लेकिन एक डेट और टाइम सही तरीका से सही निर्देशक के अनुसार रखल गई बा। बता दी कि एक डेट रखल गई बा 7 फरवरी 2025 के ये मूवी आई। तब तक ट्रेलर देख के संतुष्टि रखल लोग, ठीक बा। मूवी के पोस्टर जारी हो गई बा, फर्स्ट लुक जोन की ग्लोबल म्यूजिक पर एक टीजर भी जारी हो गई बा। जे तरीके के एक्शन दिखावल गई बा भाई साहब, देखबो न तो गर्दा गर्दा, मतलब तारा लोग के एकदम फीलिंग आई कि हम कहीं साउथ की मूवी तो नहीं देखत। KGF, हाँ KGF जैसन, मतलब कि KGF जैसन ने सलार उलार जैसन कह सका तारा जबरदस्त मूवी बा। और खेसारी लाल के ये मूवी जो कि 7 फरवरी 2025 के सिनेमा हॉल में लौटी। अब कहीं ना कहीं कमर कस के खेसारी लाल तैयार हो चुके हैं कि भाई साहब अब हम नहीं रुकने वाले हैं और भोजपुरी को उस आगे तक ले जाएंगे जहां पावर स्टार पवन सिंह सिंगिंग के मामले में ले गए हैं। हम मूवी के मामले में उस लेवल तक ले जाएंगे कि मेरा भी नाम लोग चर्चा में लेगा, जरूर लेवल जाता हर नाम। बस ऐसा ही तू लागो रह, खाली खोदा खोदी वाला मामला छोड़ दो और लाइव उतना मत आवो, कम लाइव आवो, ठीक बा खेसारी भैया, कम लाइव आवो। और दबा के मतलब कि मूवी तहार चली, बार बार लाइव आइला से मतलब कि पर्सनालिटी बाल्टी में चल जाला मर्दे, तो नहीं समझल करो। तो भाई मूवी नहीं खे तबाही बा, बारूद बा। और देखने हो पोस्टर तो देखते बारो लोग, एकदम गर्दा गर्दा बा। तो ये मूवी ने तबाही बा। और ग्लोबल म्यूजिक पर जाके देख सको, तरह टीजर आ चुकल बा। हमारे चैनल पर नया बड़ा लोग तो सब्सक्राइब कर लिया लोग, लाइक कर दिया लोग, ताकि हमने की मोटिवेशन बनते रहे तरीके के और भी अपडेट और जानकारी लेके आ सके। तो फिलहाल के लिए जय भारत, जय हिंद।